इंद्र हो बाबा ना हो। हो झुमिए में गेलौ हो हनुमान, इंद्र हो भावाना हो। जुमिये में गेलै हो हनुमान, इंद्र हो बाबा ना हो। हे झुमिए में गेलौ हो हनुमान, जुमिये में गेलै हो हनुमान, झुमिए में गेलौ हो हनुमान, जुमिये में गेलै हो हनुमान। इंद्र हो भावाना हो, सिया राम हरे। हरि नाम बोल भगवान हो जन हो। धर्मराज बाबा आए भगवान यो स्वामी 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 भगवान ठाकुर जी स्वामी ए हो रतिये दौला करलक स्वामी कतऽ चलि गेलै भरदन स्वामी के देख नहीं पलियै भगवान रात कर निनिया भै। तीन पहर के रात स्वामी के जोग लेलिए ठाकुर से। पछली पर रात कर निनिया भेलै स्वामी कतऽ छलै स्वामी स्वामी आगे माताजी आगे का चोरी के ए, लइके ए रे स्वामी हमारा और अल्लाह एक है चोर के अलग हे माँ आइयो आगे माँ माइयो आगे स्वामी गे लइके आगे हमारा के छोड़। You're listening to a preview. You're listening to a preview. You're listening to a preview. हे हे क्या काने छो दुल्हन? हे दुल्हन, हे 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 क्या काने छो? हे क्या तोरा के काने छो? की भेला तोरा? हे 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 दुल्हन, चरबा के जनमल चरबा सामी। हे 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 की बोल रहा है? हे हे क्या करे चरवा के जनमल? हे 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 का धोती हे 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 होई काने छ यो बाप हेगे मर जेते हेगे। हे का की बोल गे? क्या तेरा के काने छी? हे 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 हो बाबू। की बोल हे? हे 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 बाबू। की बोल गे? क्या तेरा के काने छी? गे गे धोती हे हे गे हे गे गे लक्ष्मीया क्या तो काने छी गे? You're listening. हे गे हमर कान छ हे गे हे गे तोरा की भेलो जे तोरा के काने छी? की भेलो तोरा? जिया हे गे हे तोरा की भेलो गे? क्या तोरा के काने छी तू गे? गे लक्ष्मी हे गे हे गे हे हे गे हे ओ धोती हे गे की भेलो जे तोरा के काने छी? हे गे हे गे काय तो चुना You're listening to a preview. की भेलो गे? आगे हेगे बड़की माय, हेगे बुढ़िया, एक की छै रे? तोरा खिला देबो दू चार बोरा उड़िया। हे रे है ना, सुनी ने? धोतिया काने से किया रे? हेगे बेचारी के जे पेट में लात मार दली, पेट में जे कुछो हेते तो ऑपरेशन तोहर बाप करे। हे गे हे हे गे हे हे गे ए हो बाप है मर जेते। तोरा हो छ कुछो के? आगे और ये आप हैं कौशल कुमार जो कि बीबीगंज के रहने वाले हैं। बाबूजी इन्होंने शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा के साथ बड़ी की उदारता बोला के गे? साथ शानदार 101 रुपए का पुरस्कार भेजे हैं। और ये आप हैं भूपेंद्र यादव जी जो कि बीबीगंज के रहने वाले हैं। बाबूजी इन्होंने शानदार भगवान के दरबार में माता के दरबार में शानदार 21 रुपए का पुरस्कार भेजे हैं। और आप हैं राजकुमार यादव उर्फ राजा, इन्होंने शानदार भगवान के दरबार में 101 रुपए का पुरस्कार भेजे हैं जो कि बीबीगंज के रहने वाले हैं। बाबूजी इनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत व्यापार होंगे। आगे आगे दानी बाबू के मनसा दहने पूरा ए सरस्वती माँ। दानी के मनसा दहने पूरा ए सरस्वती माँ। सरस्वती माँ ए भगवती माँ, सरस्वती माँ ए भगवती। रानी के मनसा तोहने पूरा ए सरस्वती माँ। रानी के मनसा तोहने पूरा ए सरस्वती माँ। ए अरे क्या जरूरत के काने चाहे रे? एना सुनी ने कहै छियो। एके की भेलो तोरा? एगे बुढ़िया। ए की भेलो रे? बात तोड़ी ने तन मार मार के दली पेट फूला, पेट के ऑपरेशन तोर बता करे तो गए। ए ए ए उठ गे। ए हो बाप हो। ए रे अब लाग- एकर खानदाने बड़ा खराब रहे रे। अब नहीं बचतो तोहर पतो। एक के हना दे मैया न धोथिया के हना के बा दुनिया के रहू केहन रहू के कुला के पाली परिवार। के हना जे उठ ना हेगे, केना उठै छी गे हेगे? भगा हो, उठ ना गे। आ तोरा हना झाड़ू, दान राहो झाड़ू। राहो दुलारी गे नागा राहो। हेगे, तोरा हो तो कुछो, हेगे, हेगे, हेगे। उठ, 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 तोरा भेलो की गे? एगे हेगे, एना हाँ? एगे You're listening to a गे बड़की माँ। ए की छै रे? एगे तोरा टी सार उठे जो मारे छी। हेगे, हाँ? भगा हो, हो। ए हो बाप हो। उठली गए उठली दोजिया ही करनिया रात में हमरा घर में कान रहल ये। हे रे एकरे एकरे सबटा पाप बिसा गेले हमरा बेटा के। जवाने मन में बंद के अंदर चल गेले। कहते ये माँ जी चोरवा के जनमल कत्ता गेले ये। ए हो बाप। कत्ता गेले ये, कत्ता गेले ये माँ जी। एकर खानदान बड़ा खराब रे। एक नाही राते बिगड़ल धोतिया कुल खाना दाना के तोहरो कर दे रही गे टोपी के पुराना महगार में। के हना जे कोना गेली गे? हना दान राहो तोहरो जे रहाबे के कारो राहो दुलारी गे तोहरो के परिवार के पोजी। तोरा अलग रहे ना गे? You're listening. अच्छा अलग रहे ना, हमरा देश अलग रहो। अखनी तू गल पकड़ै छी। अगे, तोरा कहै पर लाज नहि भेलौ हँ। अगे, अगे, तोरा कहै पर लाज नहि भेलौ। क्या कहली गे? क्या कही चोरबा के जन्म? कहबो करबी? आगे। माँ जी कहली जे माँ जी कहबी तऽ लाज से खुराटि के मारि देबौ तोरा हम। ओ नहि, ओ नहि जो। अलग रह हमरा लग से। गलती भेलै गे। Listening to a preview. हमर देह छोड़ के रह। कथी के गलती भेलै गे? कथी के गलती तू करली? तू तऽ गलती एहन करली जे हमरा बेटा के धर बाप बिसा गेलै। जवानी उमर में से ई मालिक कोढ़िया काया बना देलकै हमरा बेटा के। आ ई धोजी की कहै छै? हे ये माँ जी चोरवा के जनमल रहे। एगे लाज नहि भेलै गे? माँ जी आप से एहन गलती नहीं बोलबै माँ जी। एगे केकरो मारि ली है आ तब जे है गाल में चुमा लै ले। बुझली? चुमा लै ले जे है। ए माँ जी। एक बार की माय गे है। ए की छै रे? दे ना दही। कथी दे देबै रे? अभी की कहली दा ले ले जेते दे दही नहीं देबे। नहीं नहीं बुझी के ई धोचिया या की कहै छै? ए माँ जी, चरवा के जानवर कतऽ गेलै ये? तू न जान भी जे कतऽ गेलै। माँ जी आए के बाद एहन बात नहीं बाजबे माँ जी। एहन बात नहीं, हमरा से देह से अलग रह, मैं तो तोरा अखन तक भी। एगे ननकी गे, ए छोड़ी ए नया। ए हो भगवान, कथी लई नदानी उम्र में भगवान हो। एगे तोर त करम जरल छौगे। एक चार लौगे का रमुआ न धोतिया। हमरा देह से अलग रह। उप पुराना घर में गिना खली। जारी गे लौगे टोपी के पुराना नागार में। आज दिना सा नहीं सास। ए नोई बा सनिया बोलब। हमरा देह से तू अलग रह। नहीं बोलब मेरो के बा बच्चा ए। हेगे हे हे छोड़ी हेगे एते आ। हेगे कतऽ गेली रहे? की कहै छी? तू कतऽ गेली रहे? हेगे कतऽ गेली तू? हे गे बड़की माय। हे की छै हेगे कतऽ गेली तू? की कहै छी? तू बोलै छी केने गे? हेगे झाड़ू लऽ के ये धोतिया या के डेरा से निकालि दही। झाड़ू नहि छै। कतऽ गेलो झाड़ू? जरि गेलै गे। हेगे झाड़ू नहि छै? हे गे की छै रे? रामलाल बाबू कतेक रात दही खेल के जवाब लग गेलै। ए हो ई छोड़ी तऽ दलित डर छियै हो, ठुसा में केहन छै हो। तोहर बाप के खाइ छियौ। हे गे तब तो अपना दादा के खाइ छिही। अच्छा बड़की माय के की छै रे? एगो बात पुछियौ। की तू पुछबी हमरा से? उ चश्मा के देलको बड़का बुआ के? एकर हे रे। एकर बुढ़बा देलकै। एगो धो चाही तक देख लिए। माँ जी। की छै गे? हम कते नरम से कहै छियै माँ जी किछु। हे गे हमरा देह में सर भी ने तो तोरा अखन नाक से मिसल के छोड़ देबो, बुझली ने? बाबू एकरा नेपाल से आँखो के इलाज करल बेकार भए गेलै माँ जी। हमरा देह से तू अलग रह, बुझली ने? तो हमरा शरीर के नहीं छू सकै छी। आइ से एहन गलती बात नहीं करते माँ जी। ऐसे तू गलती नहीं करबी। नहीं माँ जी। हे गे बड़की माय। की छै रे? कान पकड़ के उठा बैठा हम गिने छियौ। हे गे कान पकड़ के यही भरल सभा में उठ बैठ। नहीं माँ जी। नहीं माँ जी की करे छी गे? आइ तो तोरा हम झाँट के गाम से निकाल देबो। एक चालिए जे जई है न धोतिया अपना गहरे अपना जन हे न कताबै छी अपना के नहीं घरबा के जाई है चल जाई है के पुनित पूरना नागारिया। माँ जी। हे गे तू माँ जी कहै छी ने तरवा के लहर ने तरवा में हमरा गुदगुदी लागै छै। कतऽ गेलै सामी माँ जी? बुझली ने कतऽ गेलै? तोरा से पुछबौ जे कतऽ गेलै, तू सुति रहली निश्चिंत भए के सुतल रही आ सुति के उठली तऽ कहै छी चोरवा के जनमल कतऽ चलि गेलै ये माँ जी? आगे तो शरम नहीं एलो कोनोटा? माँ जी। हे गे अरे पोपीपुर नंदग्राम में के नहीं जानै छै ज्योति भक्तराज के माता जी छियै। माँ जी आइ तऽ आगे? कतऽ गेलै स्वामी माँ जी? तोर खानदान है तो कलवा से पूछ के कतऽ गेलै। एक बार की मैं बढ़िया से नहीं तो गला में देतो। एगे अलग रह। हे रे, एकर कोनो ठेकानो, एकर कोनो ठेकानो नहि छै, गलो मोकि सकैए ई। ये माँ जी कतऽ चलि गेलै ये? नहीं माँ जी, कतऽ गेलै स्वामी? जल्दी से बताबियो माँ जी। तोरा कहै छौ एक सबेर कान पकड़ के उठ बैठ, तब तऽ बता देबो जे तोहर घर वाला कतऽ गेलौ है। तोहर कान पकड़ उठ बैठ करता। हे रे, तू कथी लए लबर लबर करै छी बीच में? फरियाद न कह ए दही। माँ जी ठीक छै, कहियो गणित हम करै छी माँ जी। अरे छोरा रे, आय गिन तऽ एका बेर बैठे उठै छौ। ठीके छै, कही करे ला हम गिने छी। गिन के गिन, हे ओना लगा के गिन नहि। आय कान पकड़। गैया जुआई के दीना में काला बही के माता काला बही के उठाबै। ए के ए या जुए के दीना करबै। सासू माँ करबै है उठा। एक बार की माँ? हाँ। 101 बेर में एक बेर। अरे एके बेर भेलै या। हमें तो गिनलियो एक। एने सुन ले। हाँ। हमर पुतहु छै, हमे नहि जानबै, तू की बीच में लबर लबर करै छी रे? हमें बुझे रहिए जे दुनू सासु साहेब एक्के, एमे हमें घाटल जेबै। घाटल जेबही करभी छुछुनर जगह तऽ नहि घाटल जेबही। एहने सुन ले दुल्हिन। हाँ माँ जी। हे हे दुल्हिन, हमरा बेटा के धर्मराज बिगड़ गेलै। मालिक कोढ़िया काया कंचन काया तोड़ के मालिक कोढ़िया काया बना देलकै बेटी। हाँ। हे हे चलिए त गेलै हे दुलारबा। दुल्हनिया गेलै हे केनुली के पान हे बाप। एह चलिए त गेलै हे दुलारुआ। एह चलिए गेलै हे दुलारुआ। बाबूजी गेलै हे केंदुली। हे बा। माँ जी। एने सुन ले दुल्हन, हमर बेटा के 12 मिनट के बदला ई मालिक 12 बरस लिख देलकै बन केनली के। बेटा हमर बंद केनली चल गेलै दुल्हन। माँ जी। हाँ। कतेक दूर स्वामी गेल हेतै माँ जी? हे हे दुल्हन, बहुत गेल हेतै ने हमर बेटा, तऽ बहुत गेल हेतै, पोपी के सीमान तक गेल हेतै। अगर तू अपना घर वाला के घुरबै लए चाहै छहो। हाँ माँ जी। तऽ दुल्हन तू घुरा के लाबि सकै छहो। ठीक छै, हम आबै छी माँ जी। हे ने सुन ले बेटी। माँ जी। हाँ। केना जानबै कि एहि बाट के हमर स्वामी गेलै ये? हे ने सुने ने, हम तोरा तोरा सारा बात कह के हम बुझा दै छी बेटी। हे के चाही बाटिया गेलै गे दुलारबा।